दोस्तों नमस्ते, प्रणाम, स्वागत करती हूँ अपने YouTube चैनल पे आप सभी का। मैं एक हवन गीत सुनाने जा रहे हैं। कैसे लगेगा कमेंट बॉक्स में ज़रूर बताना। मंगल होला हवनिया में श्री रघुबर के चरनिया में, श्री रघुबर के चरनिया में। मंगल होला हवनिया में श्री रघुबर के चरनिया में। पहली हवनिया अयोध्या में होला, पहली हवनिया अयोध्या में होला। राजा दशरथ के जमीनिया में श्री रघुबर के चरनिया में। राजा दशरथ के जमीनिया में श्री रघुबर के चरनिया में। मंगल होला हवनिया में श्री रघुबर के चरनिया में, श्री रघुबर के चरनिया में। दूसरी हवनिया जनकपुर में होला, दूसरी हवनिया जनकपुर में होला। जनक जी के जमीनिया में श्री रघुबर के चरनिया में। राजा जनक के जमीनिया में श्री रघुबर के चरनिया में। मंगल होला हवनिया में श्री रघुबर के चरनिया में। तीसरी हवनिया मनुष्य घरवा होला, तीसरी हवनिया मनुष्य घरवा होला। मानव के हो अंगनवा में श्री रघुबर के चरनवा में। मानव के हो अंगनवा में श्री रघुबर के चरनवा में। मंगल होला हवनिया में श्री रघुबर के चरनिया में।